नमस्ते। रातीं दे बज्जी गे 9 ते अस अपना प्रोग्राम लेइयै हाजर, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते तुं'दा सारें दा मता मता स्वागत। ते तुस सब ठीक होगे ओ? कोई परेशानी ते है निं ऐ, क्योंकि बरखा अज्ज थोह्ड़ी धुप्प बी रेही चढ़ी दी, कल बी ते अज्ज बी। लेकिन जम्मू श्रीनगर नैशनल हाईवे अज्ज खु'ल्लेआ हा, लेकिन अजें परानियां गड्डियां कड्ढा दे जेह्ड़ियां फसी दियां न, क्योंकि मती सारियां गड्डियां उत्थै फसी दियां न, ट्रक न, ते आवाजाही दी दिक्कत थोह्ड़ी जेही अजें बी आवा दी ऐ। लेकिन आखा दे कल्लै कोला परतियै मौसम बदलना, बरखा 2-4 दिन होर बी आनी ऐ, क्योंकि एह् एह्कड़े दिन होंदे न बरखें दे, ते थोह्ड़ा जेहा दरेआएं दे कंढे घट्ट गै जाओ, थोह्ड़ा अलर्ट बी साउंड कीते दा होंदा इ'नें, हर जगह पर इ'यै हाल ऐ। ते कन्नै गै तुसेंगी दूई खबर बी सनाई ओड़दा कि एह् जेह्ड़ा उमर साहब न साढ़े सीएम साहब, ते कन्नै महबूबा मुफ्ती, इं'दी आपूं बिच्चें नोक झोंक शैल चला दी, क्योंकि महबूबा होरें जेह्ड़ा दिल्ली जंतर मंतर पर बयान दित्ता हा कि इत्थै केह्ड़े कोई आतंकवादी न जि'नें भई तुस लाठीचार्ज करा दे ओ, श्रीनगर च होंदी ते गल्ल बक्खरी ही। ओह्दा विरोध होआ दा ऐ कि इ'नें इन्नी गल्ल कैह्ली आखी कि श्रीनगर च मिलिटेंट होंदे। भई एह्दे च उ'नें झूठ केह् बोलेआ? है ते सच्च गै ना। लेकिन जेह्ड़ियां कश्मीर केंद्रित राजनीतिक दल न, उ'नेंगी पसंद निं आवा दा, क्योंकि पैह्लें बी इक बारी इं'दा इक बयान आया हा जदूं प्रैस कांफ्रेंस, उसलै एह् सरकार च हियां, मुख्यमंत्री हियां, आखा दियां कि उत्थै टिफिन, टाफियां थोह्ड़ी बंडोआ दियां हियां, बच्चे जेह्ड़े बंकरें दे कोल गे। केई बारी गल्ल सच्ची बी बलोई जंदी ऐ, लेकिन विरोध होआ दा भाई, हून अपनी अपनी सिस्टम कन्नै चलदी, क्योंकि एह् सियासत ऐ। श्रीनगर आह्लें दी सियासत अपने स्हाब कन्नै चलदी, साढ़े इत्थै ते किश होर गै स्हाब चलदा, ओह् ते तुसें सारें गी गै पता। ते दूआ इक होर खबर सनाई ओड़नी, जम्मू कश्मीर सरकार च जेह्ड़े इत्थै स्कूल हे, सरकारी स्कूल, ओह् कोई 4386 स्कूल जेह्ड़े न, ओह् बंद होई गे न 5 सालें च, ते दो गै नमें खु'ल्ले न 25-26 च। हून तुस आपूं स्हाब लाई लैओ कि साढ़ी एजुकेशन पालिसी कुत्थै जा दी ऐ, ते बच्चे जेह्ड़े न, फिर हून लोक मजबूर होई जाङन, प्राइवेट स्कूलें च गै पढ़ाङन, क्योंकि एह् मिगी लग्गा दा कोई बड्डा गै नैक्सस ऐ, क्योंकि 4386 स्कूल बंद होई गेआ 5 सालें च। ते पिच्छें किन्ने गै रेह् न जेह्ड़े, कोई 17-18 ज्हार हारे हैन, ते ओह् बी आस्ता आस्ता चली जाने। ते फिर सारे गै जाओ प्राइवेट स्कूलें च। ते फिर जेह्ड़े इत्थै पढ़ा दे न, डिग्रियां लै दे न, पीएचडी, ते इ'नें सरकारी स्कूलें च केह् नौकरी थ्होनी? स्कूल गै निं रौह्ने, ते फिर प्राइवेट स्कूलें च गै लग्गना जी। एह् ते सिस्टम चला दा। चलो, खैर भाई, चलने अग्गें हून। इंद्रजीत केसर होर न, बड़े साढ़े जम्मू कश्मीर सरकार दे अधिकारी न, बड़ा अच्छा लिखदे न, बहुत अच्छा लिखदे न ओह् डोगरी च। होर काका दमाली होरें उं'दा इक गीत कंपोज कीते दा ऐ, मेरा जाना बड़ा जरूरी, मेरी अपनी ऐ मजबूरी, मिगी जान देओ। बहुत अच्छा गीत लिखे दा, सुनो तुस, बड़ा मजेदार। मेरा जाना बड़ा जरूरी, मेरी अपनी ऐ मजबूरी, मिगी जान कन्नै गै डाक्टर ओम गोस्वामी होर डुग्गर दी इक मन्नी दी शख्सियत और बहुत अच्छा लिखदे न ओह्, उं'दा लेखनी दा अपना कमाल ऐ। और उं'दा गीत ऐ इक सज्जन झूठा ऐ, और उसी कंपोज कीते दा ऐ विजय सराफ मिनागी होरें। ओह् बहुत अच्छा गीत ऐ, तुस सुनो, मजा आई जाग सुने दा। सानू रीटा खड़ेयाल होरें गीत भेजेआ हा कि तुस एह् गीत जेह्ड़ा ऐ, एह् जरूर सनाएओ अज्ज अपने प्रोग्राम च। सज्जन झूठा ऐत जतांदे, सज्जन झूठा ऐत जतांदे, कपटी मतलब खोर खुआंदे, कपट कमाई ए बड़ा सतांदे। लारे लप्पे मन पत्यांदे। सज्जन झूठा ऐत जतांदे, लारे लप्पे मन पत्यांदे। कच्ची तंदू हिरख नमाना, बन्नी लैंदे कसब पुराना। गूढ़ी प्रीतै दे गुण गांदे, कदे हसांदे ते कदे रुआंदे। सज्जन झूठा ऐत जतांदे। लारे लप्पे मन पत्यांदे। उछले दी प्रीत बी उछली हुंदी, खुट्टी नीत आई तुरा दा हुंदी। कपदे सुआस ते पाप कमांदे, खंदे कसमां नेईं शर्मांदे। सज्जन झूठा ऐत जतांदे। लारे लप्पे मन पत्यांदे। बंद पिंजरे जिंद बड़ी लचारी, कि'यां भरनी असें उच्ची डुआरी। आस मुक्की तां जिगरा टादे, कपटी म्हेशा दगा कमांदे। सज्जन झूठा ऐत जतांदे। कपट कमाई ए बड़ा सतांदे। सज्जन झूठा ऐत जतांदे। सज्जन झूठा ऐत जतांदे। ओह्दे बाद च बरिंदर मनसोत्रा होर, जेह्ड़े बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, उं'दा इक गीत ऐ, "डंडियां पग डंडियां, मना गी निं पौंदियां।" एह् बी बड़ा अच्छा गीत ऐ और बहुत अच्छा कंपोज होए दा एआई कन्नै। गीत बड़ा मजेदार ऐ, सुनो तुस इसी। डंडियां पग डंडियां, मना गी नेईं पांदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। डंडियां पग डंडियां, मना गी नेईं पांदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। गीटियें ने खेढन सप्पा पौन भुल्ली गे। लुक्कन मीटी आह्ले दिन अज्ज बी नेईं ओह् गल्लां मुड़ी याद औंदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। दौड़दे गै चढ़ी जाना उच्चियां चढ़ाइयां। सौन म्हीने दरख्तें हेठ पींह्गां बी चढ़ाइयां। खिच्चनियां इक दूए दियां जोरा ने परांदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। पानियां बुझारतां ते खिड़ी-खिड़ी हस्सना। चिड़ियें दी डार बनियै कूंजें आंग नच्चना। पुच्छां डंडियें गी मोरी ओह् की शर्मांदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। डंडियां पगडंडियां मना गी नेईं भांदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। साढ़े बचपने दे ने दिन चेते लांदियां। फिर डाक्टर ओम प्रकाश काका दमालिया हुंदा इक गीत ऐ अपना, "डाली डाली नी अंदर बसा, जोत तू भी स्थापना करा।" कमाल दी चीज ऐ, इसी गौर कन्नै सारे सुनेओ। क्या लेखनी ऐ, क्या चीज लिखी दी ऐ, बड़ी मजेदार। और एह् बड़ी डीपली ओह् ऐ, समझने आह्ली गल्ल ऐ। बहुत अच्छा लिखे दा ऐ, एह्दा मजा लैओ तुस गीत दा। फिर कमेंट बी करेओ ते लाइक शेयर बी करेओ। डाली डाली नी फिर अंदर बसा, जोत दी तूं स्थापना करा। रोज रोज हर दिन हर पल हर खिन ज्ञान दी सिरा चा गंगा बगा। डाली डाली नी फिर अंदर बसा, जोत दी तूं स्थापना करा। उदे कन्नै मनै गी जुट, तेरे हिरदे रवै नी खुट्ट। हिरख दना तूं देने ला, डाली डाली नी फिर अंदर बसा, जोत दी तूं स्थापना करा। दिक्खेआ मनै गी ठंड फ्ही पौनी, बेटैमी प्रले नी होनी, सभनें दे पूरे होने चा। डाली डाली नी फिर अंदर बसा, जोत दी तूं स्थापना करा। दिक्खेआ मनै गी ठंड फ्ही पौनी, बेटैमी प्रले नी होनी, सभनें दे पूरे होने चा। डाली डाली नी फिर अंदर बसा, जोत दी तूं स्थापना करा। ओह्दे बाद च रामपाल डोगरा हुंदा इक गीत ऐ, चेते औंदे तेरे। रामपाल डोगरा हुंदा गीत AI कन्नै कंपोज होए दा। रामपाल होर बी कमाल दा लिखदे न, बड़ा अच्छा गीत ऐ, मजा लैओ तुस एह्दा बी। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बचेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बचेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। दुख मता दिंदा हिरख कलछना, नेईं बस मेरे दिल काबू रखना। जागदी रात कट्टां रोंदे अक्खियें ने मेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। हिरखै दा ताप मड़ो चढ़दा जंदा, सोची सोची जी मेरा कटदा जंदा। सैंसां दी बुशकड़ी आली जा न बेरे, जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। तौले तौले केई दे गैंत कर आंदे, गल्ल कत्थ करदे, खुशी मनांदे। अ'ऊं केह् करां, खुट्टे भाग ने मेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। चढ़दे म्हीने चन्ना छुट्टी लेई आई जा, मालपूड़े मेरे हत्थे गरेतू खाई जा। डोआनी नित कां कोठे चढ़ी सवेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। जिंदड़ी मलुक बड़ी गम ने बथेरे, रोई रोई पमां जदूं चेते आंदे तेरे। शिवम होर ने साढ़े, उ'नें कारगिल दिवस दे उप्पर इक छोटी जेही कविता लिखी दी ऐ, क्योंकि ओह् छोटी छोटियां लिखदे न, 30-40 सैकंड दियां, पर कमाल दी चीज लिखदे न। और एह् बी इ'नें बड़ी कमाल दी देशभक्ति दी चीज लिखी दी ऐ शिवम होरें। एह् बी तुस सुनो, बड़ी मजेदार सी। सन् 1999 दी भान पेई जेल्लै, दुश्मन साढ़े घरा तक आए। देसै दी आन बचाने खातर फौजियें बैरी मारी टकाए। उच्चे प्हाड़, खराब मौसम, बर्फा दी मासा परवाह् निं कीती। चपासै गोलियां बरदियां रेहियां, फिर बी पैर पिच्छें निं आए। सरकंडे उब्बली जंदे अज्ज बी, सुनियै उ'नें बीरें दी क्हानी। खरै किन्नियें माएं दे पुत्तर हे, जेह्ड़े मुड़ियै बापस निं आए। दिक्खेओ, भुल्ली निं जाएओ लोको, उ'नें वीरें दी कुर्बानी गी। शत शत नमन उ'नें वीरें गी, जि'नें साढ़े लेई अपने प्राण गवाए। करगिल विजय ध्याड़ा मनाया, सारें गी चेता कीता, झंडा चाढ़ेआ। वीर बलिदानें गी मत्था टेकेआ, कन्नै उं'दे चरणें च फुल्ल चढ़ाए। ते साथियो, हून अग्गें चलने आं, इक चमुखा बी तुसेंगी सनाने आं, फिर इक चीज होर दस्सने आं। रोमानिया च साढ़े जेह्ड़े जम्मू दे डोगरे न, उ'नें इक वीडियो भेजे दा उत्थूं। चमुखा एह् ऐ जे तुगी ओह्दा दीदार चाहिदा, आखना एह् कन्नै लगातार चाहिदा, डिंगी दुम्बा आह्ले कोला किश सिक्खी लै, डिंगी दुम्बा आह्ले कोला किश सिक्खी लै, मन बी तेरा वफादार चाहिदा। जे तुगी ओह्दा दीदार चाहिदा, आखना एह् कन्नै लगातार चाहिदा, डिंगी दुम्बा आह्ले कोला किश सिक्खी लै, मन बी तेरा वफादार चाहिदा। एह् चमुखा अज्ज दा हा, कल बी इक सनाया हा, डेली तुसेंगी इक सनाया करना असें। ओह्दे बाद च रोमानिया दे बिच साढ़े जम्मू दे जेह्ड़े डोगरे न, रवि सिंह नक्का परगवाल दे रौह्ने आह्ले, संदीप कुमार एह् चक्क मलाल दे रौह्ने आह्ले, बब्बू सिंह नमें शैह्र दे रौह्ने आह्ले, ओह्दे बाद च रोशी लाल होर न, एह् चन्नी ताना परगवाल दे रौह्ने आह्ले। इ'नें उत्थूं इक सानूं छोटी-छोटियां क्लिपां भेजी दियां न कि साढ़ी राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू होर रोमानिया च गेदियां ते उत्थै जिन्ने बी डोगरे हे बी प्रोग्राम दिक्खन गेदे न। उत्थूं छोटी-छोटियां क्लिपां भेजी दियां न कि इत्थै एह्कड़े प्रोग्राम होए न। एह् मसला प्रोग्राम भेजने दा निं, एह् इक दूए कन्नै कनैक्ट होने दा ऐ, इक दूए गी दस्सने दा कि अस थुआढ़ा बेहियै प्रोग्राम उत्थै दिक्खने आं। ओह् आखा दे कि एह् जरूर चलाएओ और साढ़े नाम बी दस्सेओ कि अस कुत्थूं दे रौह्ने आह्ले आं। रोमानिया च पिछले 7-8 साल दे र'वा दे आं। ते रवि जी, तुं'दे अग्गें अपील ऐ कि इक अपना व्हाट्सएप ग्रुप रोमानिया च बनाओ डोगरें दा, ओह्दे च साढ़ा बी नंबर ऐड करी लैओ। ते जिन्नियां बी साढ़ियां खबरां तुसें अस भेजा करगे, ते तुस होर डोगरें च इस प्रोग्राम गी भेजो, ताकि सारे डोगरे एह्दे कन्नै जुड़ी जान। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे कमेंट्स, लाइक, शेयर जेह्ड़े आए दे हे, तुसें अज्ज फ्ही प्रोग्राम गी पूरा दिक्खना ऐ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी करने न। यूट्यूब पर बी प्रोग्राम दिक्खना ऐ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।